बढ़ी परेशानी। अप डाउन सामान तनी घूम ले बेद, तनी घूम ले बेद। जान तनिया झुमका के कमरिया के चुम लेवे दा तनिया झुमका के कमरिया के चुम लेवे दा तनिया। कमर के नंबर हमार देखी पगलाई जइब, ऊपर के सुपर देखी पोखर में बजाई जइब, पोखर में बजाई जइब। कमर के नंबर हमार देखी पगलाई जइब, ऊपर के सुपर देखी पोखर में बजाई जइब। चीज तू कमाल के देखा देलू हो, भीतर से मूड गबड़ा देलू हो। 36 के चोली मालूम ले बेद, मालूम ले बेद। जान तनिया झुमका के कमरिया के चुम लेवे दा तनिया झुमका के कमरिया के चुम लेवे दा तनिया। जाई हो सजो जानी देखाव बाबू, अपही तू लइका बाड़ दूध घी खातू काजू, खातू काजू, खातू काजू, काजू काजू काजू। उड़ी जाई हो सजो जानी देखाव बाबू, अपही तू लइका बाड़ दूध घी खातू काजू। राकेश बाजा बजाई जइहे हो, राम अवतार जी देखाई जइहे हो। हमर घोटल बा बाबू मशरूम ले बेद, मशरूम ले बेद। जान तनिया झुमका के कमरिया के चुम लेवे दा तनिया झुमका के कमरिया के चुम लेवे दा तनिया। अब हो कर जा।